ए बाबू इनके लगे देखे खातिर आई भीड़ जुटल तमाम बा। हकमा के मेला के दूर दूर ले नाम बा। यही से हम आइल बानी देखावे कैसे हमरो देखावल काम बा। आज हम फटाफट तैयार होके अपना फरारी पे सवार होके पहुंच गई हकमा के मेला। चलिए अब देखावा तनी इनका लोग के खेला, ओकरा बाद फिर देखाए मेला। झिलुआ खेले के तो हमरो बड़ी मन करेला, लेकिन बाबू एकर हईटवे देख के हमार जियरा डरेला। यही से हम आ गई फिर जहाँ सब के भीड़ जुटेला। चलिए अब देखावा तनी फिर रउआ के मेला। हाथी देख के मर्दे बहुते डर लागेला जब भी धीरे धीरे मेला में चलेला। चलिए अब देखावा तनी बारी बारी से ऑर्केस्ट्रा के खेला। चलिए अब समाप्त भइल हकमा के मेला। लाइक फॉलो करे में तनियो से ना डरेला।